बहुत दिन बाद, मतलब, बात करे के मौका मिलत हे अपन आप से। एक्चुअल में ना, मतलब, हमर पड़ोस में शादी होवत हे, तो इतना कंझट भाई, इतना कंझट, दिन भर डीजे डीजे और नाचत दिन भर हो गे, मोर दिमाग ही खराब। भाई, आराम आराम भी कर लो। वो ले दे कभी रात का 9, 9:30 होत तब बंद होय, तो तब जाके अभी बंद होइस ना, तब मैं कहता चलो अब थोड़ा से बात करथन अपन आप से, या अपन आप से नहीं, आप मन से। एक्चुअल में ना आज थोड़ा से मूड ऑफ हो गे रहिस हे, मतलब बहुत ट्राई करेंव यार, मतलब नवरात्रि है ना, तो नवरात्रि के मतलब उपलक्ष्य में शायद काकरो से अगर पॉडकास्ट शूट हो जातिस तब कितना अच्छा रहतिस, मतलब पावन पर्व में, है ना। लेकिन कारणवश नहीं हो पाइस हे। तो अब आज नवरात्रि के उपलक्ष्य में मैं अपन निकालत हूँ सेल्फ टॉक। तो कुछ कुछ जानत हूँ यार नवरात्रि में, मतलब कुछ कुछ बात है और कुछ अच्छा चीज महूँ मतलब देखे हूँ, तेकर बारे में बात करथन। आप मन ला अगर पता होही तो हमर भगवान, मतलब जो विष्णु भगवान है ना, ओखर जो 10 अवतार है, लगभग हाँ, 10 अवतार है मोर ख्याल से। तो 10 अवतार में से अब पहला, जो सबसे पहला अवतार है, वो मत्स्य अवतार, मतलब जो मछली टाइप से रहिस हे, है ना। मतलब अगर पूरा 10 अवतार ला हमन देखबो नहीं, तो ऐसे लगे कि हमर जिंदगी, जो मनुष्य, हमर जो हमन ह्यूमन बीइंग है ना, वो कैसे हमर आज हमन ह्यूमन बने हन, वो हमन ला मतलब पता चलथे। जो हमन स्कूल में पढ़त रहे नी कि शुरू में हमन के पहली ये रहे हन, का बोलते हो, चिंपांजी रहे हन, ओकर से पहले या शायद बंदर रहे हन, हमारे पूर्वज बंदर थे, एक ठो चैप्टर अगर पढ़े होगे तो वो सब चीज मतलब अगर देखबो हमन हा, हमर जो वैदिक मतलब जो हमर शास्त्र में जैसे दे हे, जैसे हमर विष्णु भगवान के पूरा कल 10 अवतार है, तेमे सबसे पहला अवतार का के मछली का मत्स्य अवतार बोलथे, मोर नाम बोले नहीं आते, मछली के जो अवतार रहिस हे, है ना, ओमा हमन ला पता चलथे कि हमर जो जीवन हे, वो ह समुद्र से निकले। ओकर बाद दूसरा जो अवतार रहिस हे, वो ह, वो कछुआ के समान रहिस हे, ओकर नाम मोला पता नहीं। ओखर से हमन ला पता चलथे कि हमन ह कैसे समुद्र से मतलब बाहर आहन, जमीन में रेंगे बर। ओखर बाद एक ठो अवतार रहिस हे, वो जो ऐसे सींग निकले रहिथे, का बोलथे, वराह अवतार। तो ओखर से हमन ह मतलब चले के काबिल बन, मतलब पशु योनि म आहन कइसे, जो हे रहेन, कछुआ रहेन, ओकर से पशु हमन। ओकर बाद जैसे नेक्स्ट अवतार कौन सा अवतार रहिस हे, एहे नरसिंह अवतार। तो ओकर बाद हमन ह पशु से कैसे आधा पशु और आधा मनुष्य के हे म आए रहेन। ओकर बाद नरसिंह अवतार के बाद अगर देखा जाए तो रहिस हे हमर जो भगवान राम और भगवान कृष्ण, एकर मन के अवतार रहिस हे। ओकर बाद परशुराम और गौतम, और ओकर बाद अभी कलयुग में कल्कि अवतार। तो ये सब अगर अवतार ला देखा जाए तो हमर पता चलथे कि हमर जो सिविलाइजेशन, ह्यूमन सिविलाइजेशन बोलथे शायद, है ना, वो कैसे, मतलब कहाँ से शुरू होके कैसे हमन आज मनुष्य हवन, एकर पता चलथे कि। और उसी प्रकार से जैसे हमर ये जो हमर ये हवय नी, जो विष्णु भगवान के पूरा 10 अवतार है, उसने सेम ना हमर जो नौ दुर्गा माता है, जो नवरात्रि में नौ दुर्गा माता का हमन पूजा करथन ना, वो ह एक झन स्त्री के, मतलब जो एक औरत है, ओकर एहल दर्शाथे, ओकर जीवन मतलब कैसे टाइप से हमर मन साथ है, ओला दर्शाथे। जैसे अगर सबसे पहली माँ शैलपुत्री, मतलब नवरात्रि में जो नौ ठन रूप रहिथे ना, ओमे से सबसे पहले पहला दिन आथे माँ शैलपुत्री। तो अगर आप शैलपुत्री माँ ल देखो ना, तो ओकर हाथ में आपका, एक हाथ में ऐसी फूल रही और एक हाथ में का बोलथे ओला, त्रिशूल रहिथे, है ना? हाँ, उसी तरह से शायद, याद नहीं आ, मतलब वैसे ही रहिथे। मतलब वो जैसे ओकर नाम से पता चले, शैलपुत्री, मतलब शैल मतलब होथे शायद पहाड़, हाँ, पहाड़ होथे। तो शैल मतलब पहाड़ के पुत्री, शैलपुत्री। जैसे कोई लइका के हमर घर में जन्म होथे नी, मतलब कोई लड़की या कोई लइका के जन्म होथे, तो ओला हमन ह ओकर नाम से नहीं जानन, ओकर मतलब माँ बाप के नाम से जानथन ना। उसने प्रकार के वो शैलपुत्री मतलब पहाड़ के बेटी है शैलपुत्री। ओकर बाद दूसरा दिन आथे माँ, का आथे, ब्रह्मचारिणी। तो जैसे हमन ह पैदा होथन, ओकर बाद बड़े होथन, तब कहाँ जाथन? स्कूल जाथन। स्कूल का चीज बर? ब्रह्मचारिणी मतलब सीखे बर जाथन, अपन स्किल मन ला इम्प्रूव करे जाथन। तो उसी प्रकार के जब माँ दुर्गा ह जैसे थोड़ा से बड़े होथे तो ब्रह्मचारिणी, जैसे ओकर नाम से पता है ब्रह्म, जो हमर ब्रह्मचार्य, जो हमर एहे मन में जात रहे ना, तो ब्रह्मचार्य के पालन करन, जो गुरुकुल में या स्कूल में भी जाथन तो सब चीज ला छोड़ छाड़ के सिर्फ अपन पढ़ाई डाहन ध्यान देथन ना, ब्रह्मचार्य मतलब कुछ सीखे बर हमन ध्यान देथन, तो उसी प्रकार से ब्रह्मचार्य के पालन करन। ओकर बाद तीसरा दिन में आथे माँ चंद्रघंटा। एकर से पहली हमन देखेन माँ शैलपुत्री और माँ ब्रह्मचारिणी। तो ब्रह्मचारिणी में जब हमन कोई जो लइका मन सीखथे, तब ओकर पास कोई स्किल नहीं रहता, वो चुपचाप बस अपन कॉपी पेन और स्कूल में सीखथे, है ना। उसी प्रकार से हमर जब माँ दुर्गा ह जब ब्रह्मचारिणी रूप में रहिस ना, तब ओकर पास कोई मतलब, ओकर अगर देखो अगर फोटो ला तो ध्यान से, तो ओमा कोई ज़्यादा हाथ भी नहीं, सिर्फ दो हाथ रहिस हवे, और कोई हथियार मतलब तलवार अलवार जो त्रिशूल माँ के रथे ना, वो नहीं रहा। लेकिन जैसे वो माँ तीसरा रूप में आथे, जेला बोलथे चंद्रघंटा, तो ओकर पास माँ के जो अस्त्र शस्त्र बर रथे, वो ह आ जाए रहिथे। ओकर जो हाथ में रथे, आठ हाथ, आठ या मतलब जो भी 16 हाथ रथे, वो आ जाए रहिथे 18 भुजा से, है ना? तो वो रथे। ओकर चौथा दिन आथे हमर कुष्मांडा माता। ओमा मतलब जब हमन कुछ पढ़ लिख लेथन, अपन कुछ कर लेथन अपन लाइफ में, है ना, सीख जथन, ओकर बाद हमन अपन लाइफ ला एक अब आगे पड़ाव में लेके जाथन। उसी प्रकार से हमर जो माँ है, वो भी ह अपन मतलब चौथा रूप में आथे, तब वो कुष्मांडा, जैसे नाम कुष्म मतलब ऊष्मा, और मतलब अगर आप देखू जो कुष्मांडा माता के फोटो है ना, ओमा वो ह एक ठो मटका सन कुछ धरे रहिथे, जो मटका ला भी शायद गर्भ के प्रतीक माने जाथे। तो वो पड़े रहिथे। जब हमन भी अपन एक स्कूल या कॉलेज से निकलथन, ओकर बाद हमन एक स्किल्ड हो जाए रहिथन। उसी प्रकार से अब वो माता पूर्ण हो चुके हैं सब ढंग से, अब एक जीवन के एक नया पड़ाव में जाथे। ओकर बाद पंचमी के आथे हमर स्कंद माता। और जैसे अब हमन ह, मतलब जो एक अगर हमन ह, हमर कोई बेटी या बहनी या कोई लड़की के अगर जीवन ला देखन, जब वो ह पढ़ लिख लेथे, ओकर बाद ओकर जो विवाह होथे, ओकर बाद जब वो ह मतलब एक नया जीवन के शुरुआत करथे अपन, ओकर बाद वो ह माँ बनथे। तो इसका मतलब अब जो बच्चा होथे, ओकर बाद अपन बच्चा ला सब कुछ लाड प्यार करथे ना, उसी प्रकार से स्कंद माता अब एकदम लाड प्यार करथे हमन ला। जैसे पंचमी के बाद आथे छठ। तो संगवारी हो, जैसे हमर महतारी मन हमर मन के रक्षा करे बर पूरा जान लगा देथे, कोई हमन ला अगर कुछ होथे तो अपन पूरा जान लगा देथे, उसने प्रकार से हमर जो दुर्गा माँ है, वहू हमर मन के लिए अपन जान निछावर कर देथे। और यही इस छठ के जो कात्यायनी माता है, यही हा जब महिषासुर हा पूरा दुनिया में हाहाकार मचाए रहिसे, तब वो जमीन में मतलब अवतार ले रहिसे माँ कात्यायनी के रूप में, तब वो महिषासुर ला मारे रहिसे। तब ये हम दर्शाथे, जब हमर कोई महतारी मन ह जब अपन लइका के जान के मतलब बाजी आथे, तब वो कैसे लड़थे, एला देखाथे। सप्तमी के आथे हमर माँ कालरात्रि। तो संगवारी हो, जैसे अब, तो संगवारी हो, जैसे हमर मन के माँ मन ह अपन जान के बाजी लगा देथे, लेकिन अगर अपन लइका के जान के खातिर काखरो जान ले भी सकथे। देखाथे माँ कालरात्रि अपन सातवां स्वरूप में कि वो ह काखरो, और यही में, यही माँ कालरात्रि ह हमर रक्त, मतलब रक्त बीज के, जब रक्त बीज मन जी मतलब आ रहा है, हाहाकार मचाए रहिसे, तब ओकर मन के जान ले रहिसे। और पूरा जैसे कालरात्रि ओकर नाम से स्पष्ट होत होही आप मन ला कि काल ला जीतने वाला कालरात्रि, मोर ख्याल से इसने होही नहीं, मतलब काल दुनिया में सब जब प्रलय होथे तब ओला कथे काल लागे, काल आगे करके बोलथे हमर छत्तीसगढ़ में, है ना। और जब काल ला भी जो जीत लेथे वो हरे माँ कालरात्रि। त अब ओकर क्रोध अतना बढ़ जाथे माँ के कि ओला शांत करे बर हमर खुद शंकर भगवान ओकर पति आए लगथे ओला। अगर ये फोटो अगर मैं दिखत होही आप मन ला ते, जो एक ठो फोटो है ना, जेमा शंकर भगवान ह लेटे रथे और माँ कालरात्रि अपन भयंकर क्रोध में रथे, जेमा रक्त बीज के सिर ल धड़ से अलग करे रथे। आठे के आथे महागौरी। तब जब हमर माँ मन ह मतलब सब कुछ कर डरथे, सब मतलब हमर लिए, हमर लइका, अपन लइका मन के लिए सब लड़ डरथे, ओकर बाद मतलब सीख जथे, अपन जीवन के आगे बढ़ाव में आ जाथे, तब ओहा मतलब पूरा अपन परिवार के लिए सोचथे। ओकर बाद अपन, सिर्फ वो अपन बारे में नहीं सोचे, अपन परिवार के बारे में सोचथे। आठे के आथे हमर माँ महागौरी। त एमा महागौरी आप शंकर पार्वती और गणेश और कार्तिकेय, ये पूरा जो अपन फैमिली वाला जो फोटो है ना, ओला देखो। एमा ए हरे हमर माँ महागौरी, जे दर्शाथे कि अब वो अपन सिर्फ परिवार के लिए खड़े हे, कहे के मतलब। और एकर बाद, और एकर से हमला मतलब सीख भी मिलथे यार कि अपन सब कुछ करो और अपन परिवार, अपन पति, अपन लइका मन के बारे में भी सोचो। I think last एकर बाद आथे नवमी के आथे माँ सिद्धात्री। त जब कोई अगर स्त्री के हमन जीवन ला देखन शुरू से, जब वह लइका रथे माँ शैलपुत्री के जैसे, है ना, ब्रह्मचारी में भी जाथे, स्कूल कॉलेज पढ़ लिख लेथे, ओकर बाद जीवन के एक नया पड़ाव में शादी होथे, लइका होथे, ओकर बाद लइका होए के बाद ओकर जो भी जीवन यापन होथे, ओकर बाद वो लास्ट में वो मतलब पूरा सब अनुभव हो जाथे ओला जीवन के। तब वो जैसे हमर मन के नानी नाना या दादी, जैसे नानी या दादी मन रथे ना, उसने प्रकार से त ओमन ला सब जीवन के पूरा अनुभव हो जाथे। अब वो जीवन के अनुभव ला अपन आने वाला पीढ़ी मन ला बांटथे। त वो दर्शाथे माँ सिद्धात्री कि अब वो अपन जीवन के जो भी अनुभव है, ओला आने वाला जो भविष्य है, ओमन ला सिखाथे। तो ये ह मैं एक जगह मतलब पढ़े रहूँ, ओकर हिसाब से मोला मतलब ये कितना अच्छा सीख है, मतलब एकदम ऐसा टाइप से मैं भी कभी नहीं देखे रहूँ कि मतलब ऐसे भी हमर मतलब नवरात्रि के सीख हमन ला मिल सकथे। ऐसन बारे में पता भी नहीं रहिस महू ला। तो कितना अच्छा है ना कि एक स्त्री के मतलब हमर महत्व भी देख कैसे है। अब सोचो, अतना सब कुछ में अगर हमर जीवन में स्त्री नहीं रहिता, तो कई झन मतलब हत्या करथे ना, आजकल तो ऐसे कम हो गए है, बंदे हो जाना चाहिए भगवान। और कितना महत्व रथे यार स्त्री मन के, एक माँ के रूप में, एक आजकल दोस्त मन के रूप में, एक मतलब कल्पना नहीं कर सकस यार, एक माँ मतलब कल्पना नहीं कर सकस ते जीवन के एक स्त्री के बिना। और धन्य हो महतारी मन ला, आप सब ला मोर साइड ले प्रणाम है। काबर बहुत कठिन रथे आप मन के जीवन, चाहे कोई भी स्त्री मन हा, चाहे काम कोई अपन जॉब वॉब करथे ते मन हा, या फिर जो घर संभालथे। भाई मैं खुद मोर यहाँ मतलब समझ सकथों कतना काम रथे, मतलब आदमी हमन ला लगथे कि हमन कहीं बाहर काम करत हन, कई झन मन ला लगथे जो लड़का मन या जो हस्बैंड मन रथे ना, हमन बाहर काम करत हन त बहुत हमन ये करत हन। भाई घर के काम ला करके देखो, हालत खराब हो जाथे। सच बताता हूँ, मतलब ते सोच ना, एक स्त्री के लाइफ ला कभी इमेजिन करके देख। सुबह से उठथे, सबसे पहली तोर बर चाय बनाही, चाय नाश्ता जो ही है ना, उठी, ओकर बाद वो पूरा घर के काम में भिड़ जी, बर्तन साफ करही, झाड़ू पोछा लगाही, ओकर बाद वो लइका मन ला तैयार करही, ओकर बाद तोर बर खाना बनाही, ते धर के उठबे, नहाबे धोबे, बस टिफिन धरबे, चल देबे। ओकर बाद वो फिर घर के काम में व्यस्त, है ना, सारी चीज करना है। ओकर बाद ड्यूटी गेस तो अपन नहाई खाई, ऐसे करके लगभग पूरा दिन निकल जाही। ओकर बाद जैसे फिर शाम होही, फिर ते आबे, है ना, कोई लड़का आही, फिर तोला कुछ नहीं करना है, खाना, लेकिन ओला आ ले फिर बर्तन वर्तन साफ करके, मतलब इतना सारा काम रहथे भाई, मैं बता नहीं सकूँ। इला मतलब मैं खुद करथों थोड़ा बहुत काम, मैं का मोर मम्मी अकेला हो जाथे तो मैं भी करथों साथ में, और सब कुछ करना चाहिए भाई। हाँ, काबर मतलब जैसे अगर देख, एकर से ना एकदम अच्छा भी लगथे यार, मैं सही बतात हूँ। मतलब जब कभी-कभी देख, ते खुद अपन आप जब कोई भी काम करत रहे, कोई जगह काम के स्ट्रेस रहथे या कहीं कर कुछ के टेंशन रहथे ना, घर के काम कर लेकर, जैसे थोड़ा झाड़ू लगाना या बर्तन साफ करना या कभी खाना बनाना, सबसे अच्छा काम खाना बना के देख, एकदम मतलब एक नया फीलिंग आथे भाई, मतलब एकदम अच्छा लगथे सच में। वो फीलिंग तोला बाकी कुछ नशा करे से या कुछ दूसरा कुछ करे से नहीं मिले, जितना ना तोला खाना बनाए से आथे। और खाना बनाए के बाद जब वो खुद खाबे या कोई दूसरा खाही ना, तब पूछबे कैसे लगत हे कि। अब कोई कह दिस कि अबे छी, इतने कोई खाना बनाथे, तब ओकर खैर नहीं रहे। लेकिन जो भी है, एकदम अच्छा रहथे। तो हर कोई भाई रिस्पेक्ट करना चाहिए माँ मन के या सब बहन मन के, जो भी है गर्ल्स मन के। ये नवरात्रि के सीख मोर हिसाब से हर कोई होना चाहिए। बाकी हमर छत्तीसगढ़ में तो महतारी भाई, छत्तीसगढ़ महतारी है, है ना? तो और छत्तीसगढ़ में भाई एकदम अच्छा है ये सिस्टम कि मतलब ऐसे नहीं कि भेदभाव वाला हमर छत्तीसगढ़ में उतना ज़्यादा नहीं है। जो काम करत हे कोई पुरुष है, वो काम ला हमर महिला मन भी आजकल करथे। आजकल नहीं, अब सब कोई करथे भाई, तो करना चाहिए। बाकी ये रहिस हे नवरात्रि के बारे में कुछ बात। हाँ, लेकिन यार एक बात भी है कि कई झन मन ऐसे लगथे कि लड़कीच मन ही मतलब सैक्रिफाइस करथे, ऐसे भी बात नहीं है, लड़का मन भी करथे, तो दोनों करथे भाई, दोनों के तालमेल से ही जीवन चलथे। ये सब बात थोड़ा मतलब उम्र के हिसाब से ज़्यादा बात करत ना, लेकिन सही बात है। न ते लड़का के ही कर सकथस सैक्रिफाइस, न लड़की के। अब अपन अपन काम अपन अपन जानथे भाई। हाँ, तो चलो यार, टाइम बहुत हो गए। अगर कुछ पसंद आए होही तो देख लो, लाइक वाइक कर लो, सब्सक्राइब वब्सक्राइब कर दो, शेयर जरूर कर दो। काबर ये चीज शायद बहुत कम आदमी मन ला पता होही। वो हमर छत्तीसगढ़ के मन ला पता होही भाई, बहुत अच्छा अच्छा आदमी छत्तीसगढ़ में। तो सोचे रहों यार, एला अगर मैं काकरो साथ शूट कर दूँ तो कुछ नया जानकारी मिलतिस कोई, लेकिन जो गुरु जी मन है या जेकर मन से मिलना रहिस, वो मन नहीं मिल पाइस हे। तो अच्छा लगिस होही आप ला ये जानकारी, उम्मीद करथों। बाकी कैसे लगिस आप मन कमेंट कर सकथो। हाँ, कोई करना चाहत हो मोर साथ ऐसी अगर शो या बातचीत नॉर्मल, तो कमेंट कर सकथो या मोला इंस्टाग्राम या कॉल वॉल भी कर सकथो, जैसे भी आप ला इच्छा। मिल जही डिस्क्रिप्शन में आप ला कुछ ना कुछ। तो आज के लिए बस इतना ही, मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय हिंद। ओ हाँ, हैप्पी नवरात्रि सब्बो कोई ला। भुला गे रहा। माँ दुर्गा के कृपा आप सब्बो ऊपर एकदम अच्छा से बरसे। और हाँ, रिस्पेक्ट ऑल गर्ल्स।